विनोद बाबू पी के कहीं नाली मोरी में गिर गए ये खराब। अच्छा अच्छा धन्यवाद बबुआ नारायण जी कृपा बनल रहस आइए सब सर बनी है। अगर शराब खराब रही तो बेचाइत ना, अगर शराब खराब रही तो फोर्स के दिया ना। बाकी शराबी लोग नहीं सजन तनी कहाँ होला अपना टोला ऊ कैसे हमनियों के इस्तेमाल कर ले जाना दूसरा टोला में मरले रह जानू देह डोल तो रही देवालियो धक चुपी लगा के चुप लगौले रहे में केहू बोलबो करे तो सुनी ना मतलब मारे लगी है सो। आ जब अपना टोला में आ जाई आदमी तब वो जे अब लागी रंग बनावे आदमी कह जाना हां हमारा सोझा खड़ा होखे वाला के है मार के जितना हम पी के बोतल बिगले खूब उतना कोनो के धन ना होई लगे है बान है आदमी मार देव जे पुटपुर फूटी जाई केहू के बेटी बहन में धक्का मार दी है तो कहे जे रतियो खा भैंसिया खुले छूटा छोड़ देता रे सब पी के गईले घर के केवाड़ी बजवले शराबी के मेहरारू 2 सेकंड में 3 गो भाषा इस्तेमाल करेले। कौन कौन आओ केवाड़ी खोलो केवाड़ी खोल दी है खोल ली इजी ए राजा जी रवा गईनी आई आई घुसी आई त आही दादा पियले पड़ो इ नदिया फेर मुद पी के आ गई 3 गो भाषा जानत रानी मुनवा बो की हां गइल बाणे आ ओनिए से मुद पी के आ गई ओहे चुआवती है देख लो घड़ी कितना इज्जत बा शराबी के पहले ढुकबो तो कहे जे आ गईनी आ गई आ मुंह महके तो कहे जा ही दादा ओनिए से मुद पी के आ गई डेरवावे नहीं सो कि ऐसे पियब तो क दिन जियब कहां भाव बा ऐसे पियब तो क दिन जियब ऐसे बहुत खराब हो बहुत खराब हो राजा जी अपनो जवानी हमरो जवानी पहले लगले खराब राजा जी अपनो जवानी हमरो जवानी पहले लगले खराब भाई हमरा हेम आर्मी के चीफ बानी जौना पार्टी से चंद्रशेखर जी आज विजयी भइल बानी हेम आर्मी से जय हो बहुत बहुत धन्यवाद विनोद बाबू के बार बार नमस्कार बा
ए राजा जी कहो ऐसे ऐसे डेली डेली रउआ पियो तनी रउआ अपन शरीर खराब कर तनी डेली डेली हमरा के चिंता में डले रहतनी ई बताई इतना पियो तो घर द्वार बेचे के पड़ जाई डेली रात भर केवाड़ी खुला रहता चुप रहो पिया करके घर केवाड़ी खुलो रखबे तो चोरी ना हो वो काहे ओकरा घर कुछ रहिए ना जाई तो चोर का ओकर माटी खोने आई पिया करके 3 गो चीज ना हो चोरी ना हो कुकुर ना काटी ऐसे खाटी पर तोरा सेवा ना करे के पड़ी ओयो मोरी नाले में गिर के थुथुन बुढ़ा के नहीं मर गया बेचे के पड़ जाई मोहलय तारी सुनबो गांव से तुम्हारी बेचे के पड़ जाई मोहलय तारी बन जाइबो सुन जाइबो बन जाइबो भुखड़ा भिखारी गाँव नगर से तू गारी सुनबो हम अर्ज करता नहीं अरे सुनिलो ना यो रजी हमारी भीम आर्मी के प्रदेश अध्यक्ष अनिल प्रधान साहब सैकड़ों रुपये पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन और शुभकामनाएं गावा नगर से अरे गारी सुनबो देवे न तकबो देवे न तकबो अरे जवाब राजा जी अपनो जवानी हमरो जवानी ऐसे लगले खराब मौगी दुगो बात के डर दिखावेली सब का कहती है ए राजा जी रउआ पियल ना छोड़ब नु ते यही घर के दुआरी के अंदर हम जहर माहौर खा के मर जाई ना तो आग लगा ले ना तो एगो बात कान खोल के सुन ली अगर यही ना पियत रहब यही ना पियत रहब तो हम नैहर चल जाई और नैहर जाई तो जान तनी का करब का करबे रे भौजी के जौन लइका भइल बानू ओही लइका के खिलाई और ओही जे अपन जीवन बसर से घबरा जा बिना मन बोतो माहुर खा ले आगे में हम जर जाई भौजी के घरे चली जाई राजा जी अरे भैया के लइका खिलाई बाबा
अपनो जवानी हमरो जवानी कोई दे बगले खराब रजनी अपनो जवानी खबरदार समय से काम करो।